मछली तो रउआ लोग बहुत तरह के बनौले हो खब, लेकिन एक बार ये पापदा मछली के हमरा तरह से बना के देखी। तो एकरा खातिर एगो मसाला बनाए। पहले जार में 4 गो हरा मिर्च के तोड़ के रख ले बानी। पीला सरसों लेबे 1 बड़ा चम्मच, 2 कली लहसुन और थोड़ा सा डालब पोस्तो, 1 चम्मच बड़ा चम्मच भर के पोस्तो डालब। एकरा के खसखस भी कहल जाला, हमनी के यहाँ एकरा के पोस्तो कहल जाला। ये मछली है पापदा मछली। ये मछली के रउआ लोग इन का कहेनी बताएब कमेंट्स में हमरा के। मछली के धो के साफ़ कर ले बानी। एकरा पर थोड़ा सा हल्दी पाउडर और नमक डाल के एकरा के बढ़िया से हाथ से मिला लेवे के बाद कढ़ाई चढ़ा देले बानी गरम होए खातिर। हाथ से पूरा नमक हल्दी के मिक्स कर लेवे के बाटे। कढ़ाई में डालब तेल, तेल के बढ़िया से गरम होए देव। मछली फ्राई करे खातिर तेल में से धुआं निकले के चाही ना, तो मछली कढ़ाई में डालला के बाद चिपके लागेला। थोड़ा सा डाल देब नमक। नमक के खातिर डालल जाला कि अगर मछली में कम भी नमक बाटे तो तेल में रही तो मछली में भी नमक घुस जाई और कढ़ाई में चिपकबो ना करी। एकरा के डाल के एकरा के 1 मिनट तक पके देवे के बाद छुए के नइखे ना तो चिपकल शुरू हो जाला। 1 मिनट भइला के बाद एकरा के उलट पलट कइल जाई और सारा मतलब मछली फ्राई की जौन होई वो हाई फ्लेम पर ही होई, फ्लेम के कम नइखे करे के। रउआ लोग इन हमरा वीडियो के कहाँ कहाँ से देखे नहीं कमेंट्स में बताएब। अगर चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। यही तरह के रेसिपी लेके हम रउआ लोग इन खातिर आवत रहेनी। अगर रउआ लोग चैनल के सब्सक्राइब करब तो जब भी हम वीडियो अपलोड करब तो रउआ लोग तक नोटिफिकेशन पहुँची तो रउआ लोग ओकरा के देख पाएब। सारा मछली के फ्राई कर लेवे के बाद यही तरह से यहाँ हम सब मछली के फ्राई कर चुकल बानी। अब वही कढ़ाई में तेल थोड़ा सा गरम हो जाई, ओकरा बाद डालब मंगरेल जौना के हमनी के काला जीरा भी कहेनी। और जौन मसाला बना के रखले बानी ये मसाला के डाल देब। डाल के एकरा के बढ़िया से फ्राई करब जब तक कि तेल सेपरेट भइल ना शुरू हो जाए। रउआ लोग सोचत हो कब सरसों फ्राई कइला से कड़वा हो जाई, लेकिन नहीं, पोस्तों के साथे फ्राई कइला से एकदम कड़वा ना होला, बल्कि और बढ़िया एकर टेस्ट निखर के आवेला। ओकरा बाद डालब 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर और बढ़िया से और फ्राई करब एकरा के। अब मसाला से तेल सेपरेट भइल शुरू हो गइल बाटे। अब एकरा में डालब नमक, स्वाद अनुसार नमक डाल देब। ओकरा बाद थोड़ा सा चला के कश्मीरी लाल मिर्च पाउडर डालब। ई कलर वाला मिर्चा है, ई कलर खातिर डालल जाला, ई तीखा ना होखेला। ओकरा बाद एक बार और बढ़िया से मसाला के चला लेम। चला के पूरा जब फ्राई हो जाई, मसाला एकदम बढ़िया से फ्राई हो चुकल बा। एकरा में डालब अब गरम पानी। जब भी मछली या चिकन बनाएब लोगिन तो ओकरा में गरम पानी ही डालब। ठंडा पानी डालला से का होला कि ओकर टेस्ट चेंज हो जाला। जौन मछली या चिकन बनावल जाला ओकरा में ठंडा पानी डालले पूरा चेंज हो जाला टेस्ट। खातिर हमनी गरम पानी डालेनी। जब ये ग्रेवी बढ़िया से उबलल शुरू हो जाई तब एकरा में डालब मछली जौन फ्राई करके रखले बानी। एक एक करके सारा मछली के डाल देवे के बाटे। ओकरा बाद एकरा के 2 मिनट बढ़िया से पके देव। अब सारा मछली ग्रेवी में डालला के बाद एकरा के बढ़िया से चला के 2 से 3 मिनट तक ग्रेवी के साथे मछली पकी, ताकि मछली के अंदर तक पूरा ग्रेवी और रस मसाला चल जाए। ओकरा बाद धनिया पत्ता डाल के ऊपर से थोड़ा सा धनिया पत्ता डालब। धनिया पत्ता डाल के एकरा के ढक देब। ढक के गैस के बंद कर देब। मछली हमार बन के बिल्कुल तैयार बा। तो वो लोग बनाई खाई, हमरा कमेंट्स में बताई। मिलत तनी अगला वीडियो के साथे। थैंक यू।